मातृभाषा अंगिका छिकै। चल जल्दी से ये घेरा में चलै छै। हमरो मातृभाषा अंगिका छिकै। हमरो मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। लाइन है सही है। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह रे वाह। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। आ ई दोनों ई बच्चा बच्ची गेलो की रे? हमरा मातृभाषा अंगिका छिकै। यहाँ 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 जा बेटी। हाँ बोलो तो बढ़िया। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। ए के छै? हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह वाह, अबरी हिला देलकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। तटा ये घेरा में करबै ना आवाज बढ़तै। केकरो नंबर छै रे? अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह वाह। हमरा मातृ मिथिला छै। चल भऽ गेलो तोरो। हमरा मातृ तो बोला जोर से। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। जोर से बोला, वह काम करे लागल सब का बाद। जोर से बोलो। चल बैठ। जोर से बोल। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। ठीक छौ। यार रे। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। ठीक ठीक। बोली ना जा। और आवाज निकाल। मातृभाषा अंगिका छिकै। ठीक। आई लड़की तो देते हिलाइए। हमरो। हमरो। बोल। हमरा मातृभाषा अंगिका। ठीक ठीक। हमरा मातृभाषा अंगिका। ठीक। हमरा मातृभाषा अंगिका। ठीक। हाँ बा। मातृभाषा अंगिका। मंत्री ने कहो मातृ कहो। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। ठीक। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वाह। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। अपना मातृभाषा अंगिका छिकै। मातृभाषा अंगिका। जोर से बोला। हमरा मातृभाषा अंगिका छिकै। वेरी गुड। ई स्थान जे छिकै शांति नगर गांव छिकै और यहाँ सिंटू सर पढ़ाबै छै। लगभग 50 बच्चा छै और ई शांति नगर गांव विजय लालगंज पंचायत के वार्ड नंबर 2 में छै, जे रुपौली प्रखंड के पूर्णिया जिला में आबै छै। और सिंटू जी अपना बच्चा के यास ने यास 3 साल पहले से अंगिका के बारे में जानकारी देलकै। अंगिका के जब बाल मानव श्रृंखला बने लगलो रहे ओहिमे सक्रिय भूमिका निभेने रहे और लगभग विजय लालगंज पंचायत में 2 किलोमीटर तक बाल मानव श्रृंखला बनेलो रहे, मानव मतलब अंगिका भाषा के प्रचार प्रसार करे वास्ते। फिर दूसरो आयोजन रहे लेकिन कोरोना काल के चलते आयोजन नहीं होले। तो सिंटू जी अपने के बहुत बहुत धन्यवाद छे कि बच्चा के कम से कम अपनो मातृभाषा के बारे में सजग करने छिए और आशा ही नहीं पूरा विश्वास छे कि ई सब बच्चा जिंदगी में कहियो नहीं भूलते कि हमरो मातृभाषा की छे। चाहे वीडियो पूछी लिए, डीएम पूछी लिए, गाँव के समाजक आदमी पूछी लिए या फिर वो हमी कहियो पूछी लूँ तो वह हमेशा बतेते कि मातृभाषा हमरो अंगिका छे, हम अपना my बाप से अंगिका में बात करे छिए और वो हिंदी में तो स्कूलों में बात करे छिए, बाजारों में बात करे छिए, रेलवे पर बात करे छिए, लेकिन माता पिता से जे बात करे छिए वो हमेशा अंगिका में ही करे छिए, कहने कि हमरो मातृभाषा अंगिका छिकै। जय हिंद, जय भारत।